अब चिराग बारब सा एगो सुपला ह जोन हम एगोशे में से किन्नी त हियाँ ऊपर एगो काल के पुटू किन्नी रली त आधा खैली त अभी आधा खाब सॉरी अब है अधावा means this half खाब हे देखसा बोली रली तो लोग के ना ई भरल रहल ई बोलवा में मासों भरल रहल त हम खा लेली कितना त बड़ा बाते छोट वो बाते हे वाला तनी सुन कच्चा हंस कच्चा बा ई पक्के गिरगल फटगल की फाटगल हम नहीं जानत हैं ई चिड़िया लोग त चोंच मार के देख को चिकर देलन सा एकर ढजा निकाल देलन सा उदा ही एकर कलर दिखसा एकर रंग सौजे हो गए बाते सको मुझे सौजे हो बुझबुई WhatsApp moi je manda comment chico एकर रंग सौजे हमार बुढ़ा त खुशी रहेला ई खाए के कुछ हाँ ई मगोज के मगोज के कुछ बोलब सा जब ऐसे जाना जब वीडियो बनाबे तो नहीं जानबी करेला तो पापे को नहीं था करेला सा सीता मोपा कोस भोजपुरी में लिए कि सापे करेला गेट को ये नाला गेट सा एंडे तो काट करेला पे गेट माना मुझे तू इज्जत ला देखा था वंश हमरा 4 गो बाती 3 गो प्लास्टिक में एक गो निकाल देली प्लास्टिक में से एकर सुतल देखा सा मामा हे देख पागस तुरता हैं कुछ बोलत हैं भोजपुरी बजात हैं देखता बोल कुछ बोलबे बोल कुछ बोल मूछ देखा सा कितना लंबा बाते कर मूछ आधा करिया बाते आधा मुँह करिया बाते आधा मागो बाते देख हे अब बाई करता उलात पुलात के सुतता यहाँ हमू एगो साथ एगो बिल्ली का है नहीं रहती तो नहीं परत काम करे के जाए के नहीं परत खाना पकाए के खाली सुते रहती तोड़ लिखन बिल्ली के डिस्टेंस दिखा सा है देख खाली बाई होता खा के पी के बिजा करके सुती अभी ई चाबी लेके दूसरा दरवाज़ा खोलब सा ई हम सेनी पर एगो फ्री हा ओकर नाम बोलन सा पेसिमो एकरा सूखे के डलले है हियाँ छिल के डाल देवा सा हियाँ सूखे के त जी बातों रहत त हम आधा से बांध देती तब लाकोट पर सुखेती ये लाकोट देखा सा हमार लाकोट यहाँ पर सुखेती त बातों नहीं रहा जन मौसम कोई लोग बेचलन सा बातों नहीं रह रहा था हम छिल के यहाँ से निपट डाल देली ये हम काबरे डालने हैं जमे चिड़िया लोग ने खायन सा
हियों पर एगो खाने के माटी किन के रख देवेलन सा हियाँ जंगल हुए के तोर घर के बगल में देखा सा पापा के घाच पाते हो वहाँ चिड़िया लोग खूब खा रहे सा हमने के कुछ नहीं मिलेला तो ऊपर बती नहीं सकब सा यहाँ हम एगो कुछ यहाँ है हमार करंडा के घाचिया अभी तक छोटा बाते यहाँ एगो जगन्यम किन के डाल दिली इस पास में जो लगे से हम एगो पो किन के है सही थी नहीं बेचलन सा अलग अलग बेचलन सा है होला 300 है होला 270 30 कमती 300 तो ये तक आदमी कितना होगा 300 कुछ कमती तो 300 वहाँ पर ये बनान के घाँची बातें वो बनान के जाला देखा सा बनान तक खूब मिलेला देखिए पक के चूहे लगी अभी जब मिले तो हम कौन जैसा पौधा से भेज देला